रायपुर मेकाहारा के घोर लापरवाही आइस आघू। सियान महिला ला मृत बता के अंतिम संस्कार बर भेज देहे गइस। चिता म लेटात ही नब्ज पाए गइस चलत हुए। 72 बछर के सियान लक्ष्मीबाई ला आनन फानन म फेर लेगे गइस अस्पताल। अस्पताल ले जाए के बाद थम गइस लक्ष्मीबाई के सांस। प्रदेश पहुंचिस कोविशील्ड वैक्सीन के 2 लाख के खेप। 17 कार्टून म लगभग 1200 वायल म 2 लाख के डोज। देश के संगे संग प्रदेश म भी 1 मई ले 18 बछर के ऊपर के लोगन ला टीका लगना होही शुरू। कोरोना महामारी काल म प्राइवेट अस्पताल के भर्राशाही आवत हे आघू। अही कड़ी म बिलासपुर के हॉस्पिटल केयर एंड केयर के इलाज अउ मनमाने फीस से नाराज परिजन मन जोरदार मचाइन हंगामा। परिजन आरोप लगाइन कि लाखों फीस देहे के बाद भी अस्पताल इलाज करे म करत हे कोताही। कल ले छत्तीसगढ़ के मौसम के मिजाज म आही बदलाव, कई इलाका म होही बूंदाबांदी, त कई जगह गिरही जोरदार पानी। हवा गर्रा के संगे संग करा गिरे के जताए जाथे संभावना। प्रदेश म नइ रुकत हे कोरोना के कहर। बात करिन कल के, तो कल भी 15,666 मिलिस नवा मरीज। प्रदेश म 219 लोगन कोरोना से गंवाइन अपन जान। 14,000 ले ज्यादा लोगन जीतिन कोरोना के जंग। प्रदेश म नइ रुकत हे रेमडेसिविर के कालाबाजारी के काला खेल। महासमुंद पुलिस ह जिला अस्पताल म पदस्थ डॉक्टर दैत्यनारायण पटेल कना ले छह नग इंजेक्शन के संग कालाबाजारी करत रंगे हाथों करिस गिरफ्तार। प्रदेश म अब जम्मो पंजीकृत अस्पताल अउ लैब म हो सकही कोरोना एंटीजन के जांच। कोरोना संक्रमण ल देखत हुए अस्पताल म बाढ़त लोगन के संख्या अउ रिपोर्ट देरी से मिले के समस्या ल देखत हुए सरकार ह ले हे निर्णय। स्वास्थ्य विभाग ले आदेश होइस जारी। अउ कोरोना वैक्सीन बनाने वाला कंपनी भारत बायोटेक ह छत्तीसगढ़ सरकार ल ईमेल भेज के वैक्सीन के आपूर्ति बर 3 महीना के मांगिस मोहलत। सीरम इंस्टीट्यूट कति ले आपूर्ति ल लेके अभी तक नइ मिले हे कोनो प्रकार के जानकारी। बता दिन कि राज्य म 1 मई ले शुरू होवइया वैक्सीनेशन बर अभी भी बने हुए हे असमंजस के स्थिति।